हई पलटू चाचा बार बार कहत इधर से उधर पलटिए जात रहन आ तेजस्वी यादव कहत रहन कि हम 2 लाख नौकरी दे दिले बनी। तो 2 लाख नौकरी देवे से हई बिहार के गरीबी हट गईल। कोई बिहार के खुश नहीं खन स बुझाइल। यहाँ 14 करोड़ के आबादी बा आ 2 लाख के नौकरी दे दो तो गरीबी हट गईल। गरीबी हटावे खातिर कम से कम 500 कंपनियाँ चाहिए बिहार में, ठीक बा, तब जाके ओके गरीबी हटी। बिहार में रोजगार चाहे, यहाँ सुविधा देवे से गरीबी ना हटी। है एगो दिल्ली राज्य बा, साला बिहार से भी छोटा बा, वो कई राज्य के नौकरी देवा तारा। है गुजरात बा, कितने राज्य से जालन से काम करलन सर। हमार बिहार काहे नहीं खे आगे बढ़त, काहे कि रोजगारे नहीं खे। अब बार बार कहलन तेजस्वी यादव के हम 2 लाख नौकरी दे दिली, 2 लाख के नौकरी दे दिले बानी। यहाँ आदमी सरकारी नौकरी अगर कोई पा जालन स तो वो अपना मेहनत से पावेलन स। कोई नेता न जोर जबरदस्ती करके मान के चल प्रयास करके नौकरी दे देवेला। अपना मेहनत करेलन स तब जाके नौकरी होवेला, बुझाइल।